नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी गायक उदय उजाला हई पीके गिर पड़े ना प्रकाश कुमार। आज रोलों के सामने हमने के दून आदमी उपस्थित बानी सो। उपस्थित बनी। ठीक बा। हमनी के कहे के मतलब ई बा कि जी बिहार में अभी चुनाव के माहौल बा। जी जी माहौल के बीच में एगो हमनी के छोटा सा प्रस्तुति कैले बानी सो। अच्छा हाँ ठीक बा। जी तरुआ लोगन अपन तनी ध्यान दे के सुनी लो आ जहां अच्छा लगे जहां विकास होखे वही जी अपन मत दीही लोगिन। भैया रउआ लोगिन जाति प्रथा में पढ़ के अपन जिंदगी बर्बाद मत करी लो। अपना बाल बच्चा के लाइफ सुधारे खातिर जगह पर वोट दिलो आ जगह पर जौन की बासे के बीच में वही जी अपन मत दिलो जहाँ की रउआ लोगन के अच्छा लागे। सही बात। ये मत सोची कि भैया वो हमार जात हुआ तो हम उनका के वोट देम, वो हमार जात हुआ तो उनका के वोट देम। एगो जात के वोट देला से केहू नहीं के जीत सकत बिहार में, ये गारंटी बा हमार। कोई कोनो कास्ट होखे ओकरा अगर वो उठा के देख ली, अगर एगो कास्ट देला से केहू जीत जाता नेता तो ओकरा से बढ़िया कोनो बात नहीं है। बिहार में ऐसा कबो नहीं के हो सकत जे एगो फलाना कास्ट हमार बाड़े तो हमारा के वोट दे दिए तो हम जीत जाए, ऐसा कबो नहीं के हो सकत। ऐसे अपन मत ऐसा जगह दिलो कि सब कोई के भलाई होखे, रउरो भलाई होखे, रउरा आवे वाला बाल बच्चा के भी भलाई होखे। ये सरवा लोगन से निवेदन बा कि अपन मत सही जगह पर दिलो। तो अपन वोट हो जा दिलो, कोनो जोर जबरदस्ती केहू के दबाव में आके मत दी। तो वह अच्छा लगता कि हाँ हई नेता बड़े चाहे हई आदमी अच्छा विकास करी, देश के अपना स्टेट के लेके अच्छा चली, वही जब वोट दी। कोनो जोर दबाव नहीं के। आई गीत हमने के जो गौले बनी सन कोनो राजनीति से एकर ताल्लुक नहीं है। हमनी के अपना में जैसन बुझाइल एगो गा दनी सन, लेकिन हमनी के यह जौन भी पार्टी जीते गोपालगंज में एगो सुपर डुपर सभ्य जगह के नाम बा जौन की पुराना एयरपोर्ट ह। पुराना एयरपोर्ट ह हमनी के चाहेम सन कि जितना बिहार में सबसे एक नंबर स्थान सिवान और गोपालगंज के गल्फ कंट्री में लोग रहता और भी जगह रहता, लेकिन हमनी के इतने चाहेम सन कि बिहार में गोपालगंज जिला में सभ्या एयरपोर्ट इंटरनेशनल एयरपोर्ट होके रुआ लोगन से यह निवेदन बा। ये समझ के ऐसा वोट करी लो कि पूरा बिहार के उन्नति होखे, बिहार के भी तरक्की होखे। रुआ लोगन से यह निवेदन बा। काहे बिहार में एगो जिला एक एगो जिला नहीं है, बिहार में बहुत जिला बा, बहुत जिला बा, लेकिन विकास हो बिहार में सबसे ज्यादा सिवान और गोपालगंज के लोग गल्फ कंट्री में भेटाई। कौनो दुनिया का कोना में खोजब वही जी के आदमी जरूर भेटाई। ये रिकॉर्ड बा, उठा के चेक कर सकता सिवान आदमी छपरा गोपालगंज जी। तीन गो जिला। लेकिन बिहार में सभ्या जौन बा गोपालगंज डिस्ट्रिक्ट में हथुआ राज्य में बा। ओकरा के हम निवेदन करम रउआ लोगन से कि अपन सपोर्ट करी लो ताकि गोपालगंज के विकास हो, सिवानो के विकास हो, छपरो के विकास हो, पूरा जिला के बिहार पूरा में जितना टोटल जिला बा हाँ। सब पर विकास हो। मोतिहारियों के लोग बा, तो ऐसा बेतियों के आदमी लोग बा, सब बदलाव जगह के लोग बा। बदलाव भी जरूरी है, बदलाव होके के चाहिए। हाँ। कोनो जोर जबरदस्ती दबाव में वोट के मत दे। अपन अपन इच्छा जहाँ होके जहाँ रुलाई तो ही अच्छा बा वह काम करी, हो जाए जाके वोट दे। जाति के पीछे भैया भागे तो रउआ कहियो तरक्की नहीं कर सकत, ई गारंटी बा। चाहे रउआ अगर पढ़ल लिखल बानी जानत तानी जे जाति के पीछे भागला में कुछ नहीं खे तो सही में कुछ नहीं खे, कुछ रउआ करी कोनो दिक्कत नहीं खे, लेकिन अपन वोट जहाँ देवे के बा बढ़िया जगह दी। चलिए हमने के आखिरी में यह बोले के बा कि जय भोजपुरी जय बिहार।